कोइली सही गोठ तोर बोली म तोरे मन हा मोरे मोहा गे। रात दिन अब सुरता म तोरे दिन हा मोरे पहाथे गा। का जादू डारे, तैं हा का जादू डारे, का जादू डारे, बइहा का जादू डारे। क्या बात है, वाकई में वर्मा जी, वाकई में सुरीला आवाज़ है आप मन के। यदि हमन बात करन, अभी तो आप मन के जो है स्वर में काफ़ी जो है बहुत सारा गीत आ चुके हैं आप दोनों के जो है। जी, जी, जी। आप मन के यदि बात करन तो कैसे टाइप में आप मन के मतलब जान पहचान होइस, कैसे आप मन के जो है कहे जाए तो एक परिचय होइस हे? परिचय, का जादू डारे बहुत ज़्यादा फेमस जब हो चुके रहिस हे, तो सर जी के वक्तव्य हे, जी। वो मोला बताथे कि कहीं वो जात रहिस हे फैमिली टूर मा और कार में ये गाना ला सुनिस हे। सर सर्च करना स्टार्ट, सर ला पता नहीं रहिस हे कि मैं ओकर कॉलेज में एक स्टूडेंट हरव, जी। मतलब सर के ही कॉलेज में पढ़थव मैं हा। तो सर्च करना स्टार्ट करिस हे कि मोनिका वर्मा कौन हरे, अच्छा गावत हे करके। तो सर हा कहीं कहीं से नंबर जुगाड़ करके फ़ोन करिस हे। महू ल पता नहीं रहिस हे कि सर मोर प्रोफेसर हरे। मैं बात करेंव सर ले, सर बोलथे कि मैं तो शांत कुमार बोल रहा हूँ, मेरे गाने आए हुए हैं यहाँ पे। और सर के तब तक ज़ी में गाना नहीं आ रहिस वो टाइम। जी। एक वीनस एंटरटेनमेंट करके एक चैनल है और ज़ीरो वन में सर के गाना रहिस, हिंदी गाना। मोला कांटेक्ट करिस हे, तो शांत कुमार बोल रहा हूँ, मेरे गाने यहाँ पे हैं, छत्तीसगढ़ी में आपको गवाना चाहता हूँ। मैं बोले, जी बिल्कुल गाऊँ। और जब घर आए हंव रिकॉर्डिंग बर तो देखथंव, ये तो मोर प्रोफेसर हे। जी। सर बोलथे, ये तो मोनिका है जो कॉलेज में पढ़थे। तो ऐसे करके जान पहचान होइस हे और फिर तब से लेके हमन आज तक बहुत सारा गाना बनाए हन, गात हन संग मा। तो आप मन के मतलब जन्म कहाँ के हरे और अभी आप मन के रहना कहाँ होथे? मैं ह जन्म भिलाई में ले हूँ, लेकिन का है मोर गाँव ना, गर्रा हरे, गंडई मेर के। जी। और एकदम मोर गाँव में 40 घर होही लेत दे के, जी। है ना? और पढ़े बर हम मन निकलेन गाँव ले। त अभी भी हमन गाँव में जाथन त एकदम, मैं गाना भले नहीं गात ना, तब हम ना सेलिब्रिटी टाइप की फीलिंग आए। जी, जी, गाँव गौटिया में लगथे। गाँव गौटिया तो होगा। जी, जी। मोर गाँव जाके मास्टर घर पूछबे त मोर घर लेके आही। जी, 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 बिल्कुल। हाँ, तो वहाँ से फिर हमन पढ़े बर निकलेन। मैं ह कक्षा 9 से यहाँ हूँ, इहें कृष्णा विद्यालय में पढ़े हूँ, शारदा विद्यालय में पढ़े हूँ। ओकर बाद शंकराचार्य में इंजीनियरिंग करे हूँ। ओकर बाद बीआईटी ज्वाइन करे हूँ, बाकी ला तो आप जानते हो, जी, जी, है नहीं? गीत संगीत के अलावा एक्टिंग में कोई आप मन के ऐसे आजमाए के कोशिश नहीं करे? वो एल्बम कोनो ल नहीं मिले। एक ठो ना, मोर दोस्त बनाइस एल्बम, तो एक ठो गाना में डांस भी करे रहेंव। जी, क्या बात है। वो 2011 की बात है। अच्छा, अच्छा। ओला ना मैं छुपा दे रहेंव, आज की डेट में वो कैसेट मोला नहीं मिलत हे। कैसेट है अभी भी मोर पास, जी। गाना है, वीडियो नहीं है मोर पास ओकर। अच्छा, अच्छा। तो वहाँ से एक्टिंग नहीं, एक्टिंग में तो अतेक रुचि नहीं है मोर। अब गाना, अब टैलेंट कतेक, मतलब अब गाना में और समय नहीं मिले ना। जी, जी। समय 10 से 5 तो कॉलेज में, फिर ओकर बाद जतका टाइम बचथे एमे करथों। जी, जी। हाँ। मोनिका जी, आप मन के यदि बात करें तो आप मन के अभी वर्तमान में रहना कहाँ होथे आप मन के? मैं जो हूँ वो भिलाई तीन से 3 किलोमीटर दूर एक अंदर एक गांव पड़थे सोमनी करके, जी, जी। अभी वहाँ पे हूँ। जी। और मोर जन्म स्थली वही हरे, वहीं से पले बढ़े हूँ। जी। धीरे धीरे संगी तोरे सपना मा खो गेंव ना, मैं नइ जानंव मोला कइसे तोर संग मया होगे ना। मया म तोर गोरी आए न चैन मोला, बनके ये भौंरा मन गुनगुनाए तोला। मया म तोर गोरी आए न चैन मोला, बनके ये भौंरा मन गुनगुनाए तोला। जब ले लागे पीरित तोरे संग, धीरे धीरे संगी तोरे सपना मा खो गेंव ना, मैं नइ जानों मोला कइसे तोर संग मया होगे ना। वाकई में बहुत बहुत सुघर आप मन के जो गीत है।